आदाब नाज़रीन, मैं सनम एजाज और आप देख रहे हैं लद्दाख स्पेशल। और लद्दाख स्पेशल में हालात वाक़ात में सबसे पहले एडमिनिस्ट्रेटिव सेक्रेटरी अमित शर्मा ने लद्दाख में zero emission hydrogen fuel cell बसें पानी के साथ चलाने के लिए स्ट्रैटेजिक मीटिंग की आज सदारत भी की और चर्च कोर्स की सदारत भी की। ये लद्दाख में पहली बार हुआ है और इससे लद्दाख में हाइड्रो इलेक्ट्रिसिटी पर बड़ा अहम असरअंदाज भी होगा। और नाज़रीन, लद्दाख में ताल्लुकात आम्मा व इत्तलाआत के महकमे ने आज सुबुकदोश होने वाले ईस्टर्न डायरेक्टर पद्मा आंगमू के लिए एक अलविदाई तकरीब का एहतमाम किया। और यहाँ इज़हार ख्याल करते हुए इम्तियाज़ काचू ने बतौर ईस्टर्न डायरेक्टर पद्मा आंगमू की खिदमात को सराहते हुए महकमे के काम को बेहतर अंदाज में चलाने और महकमाना सरगर्मी को नई बुलंदियों तक ले जाने के लिए अहम खिदमात और फैसले करने में उनकी खिदमात का एतराफ़ भी किया। उन्होंने बताया कि महकमे में अपने दौर में उन्होंने मुअस्सर खिदमात की फराहमी को यकीनी बनाने के लिए अपनी बेहतरीन सलाहियतों के मुताबिक हर मुमकिन कोशिश की। काचू ने मुख्तलिफ वाक़ात पर रोशनी भी डाली, जब पद्मा आंगमू ने अपने काम के तईं गहरी दिलचस्पी और अज़म का इज़हार भी किया। जॉइंट डायरेक्टर ने भी उनके लिए नेक ख्वाहिशात का इज़हार किया। महकमे के मामलात को दुरुस्तगी के साथ संभालने की उनकी सलाहियतों को सराहा और उस पर रोशनी भी डाली। सुबुकदोश होने वाले ईस्टर्न डायरेक्टर ने भी इस मौके पर खिताब किया और महकमे में अपने तजुर्बात से आगाह भी किया। उन्होंने टीम वर्क की अहमियत पर रोशनी डाली और मीडिया टीम और महकमे के दूसरे अमले के मेम्बरान के तआवुन पर रोशनी डालते हुए महकमे के काम को बेहतर अंदाज में अंजाम देने की उनका शुक्रिया भी अदा किया। उन्होंने तमाम स्टाफ मेम्बरान की अनथक कोशिशों और फ़राइज़ के अंजाम देने के लिए उनकी कोशिशों को सराहा। नए ईस्टर्न डायरेक्टर ने पद्मा आंगमू का भी शुक्रिया अदा किया और अपने दौर में महकमे को नई बुलंदियों पर ले जाने की जो कोशिशें रही, उनके लिए उनके शुक्रिया और उन्हें नेक ख्वाहिशात का इज़हार किया। और नाजरीन, स्वदेश दर्शन और स्वदेश दर्शन के हवाले से आज वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी ने वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए लद्दाख के स्वदेश दर्शन, हिंदरमन करगिल एलओसी प्रोजेक्ट और लेह इको पार्क की नकाब कुशाई भी की। लद्दाख के सयाहती मंजरनामे में एक पेशरफ्त की निशानदेही करते हुए वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी ने वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए स्वदेश दर्शन स्कीम के तहत तब्दीलियों के मंसूबे का इफ्तिताह भी किया। उनने यहाँ बताया कि हिंदरमन करगिल एलओसी प्रोजेक्ट और लेह इको पार्क का आगाज़ इक्तिसादी तरक्की और इलाकाई तरक्की के मुहर्रिक तौर पर सयाहत से फ़ायदा उठाने के अज़म को वाज़ेह करता है। प्रोग्राम के दौरान सीईसी करगिल डॉक्टर जाफर आखुन मौजूद रहे, जबकि एमपी लद्दाख अमली तौर पर मौजूद थे। हिंदरमन करगिल एलओसी प्रोजेक्ट, जो करगिल के नाहमवार इलाकों के दरमियान वाक़े है, सयाहती मुकाम के तौर पर इस खित्ते की सलाहियत को खोलने का वादाबंद भी है और कंस्ट्रक्टिव और इंफ्रास्ट्रक्चर को बढ़ाने पर तवज्जो के साथ इस मंसूबे का मकसद इलाके की कुदरती खूबसूरती और तारीख़ी अहमियत की तलाश की सहूलियत फराहम करना है। लद्दाख के सकाफती विरसे की भरपूर जो सहूलियात हैं, उनसे फ़ायदा उठाने और ये इस पहल सयाहों को राग़िब करने और मुकामी कम्युनिटीज़ के इक्तिसादी मौक़े को तक़वियत देने के लिए भी है। इसके साथ लेह इको पार्क का इफ्तिताह खित्ते में पायदार सयाहती तरीक़ों की तरफ एक मिसाली तब्दीली की निशानदेही भी करता है। वर्चुअल इफ्तिताह के दौरान वज़ीर-ए-आज़म ने अपने खिताब में मुकामी बरादरी को बाअख्तियार बनाने और जामे तरक्की को फ़रोग़ देने में सयाहत के किरदार पर जोर दिया और उन्होंने स्वदेश दर्शन स्कीम को सयाहत के बुनियादी ढांचे को फ़रोग़ देने और हिंदुस्तान के सकाफती और कुदरती विरसे के इम्कानात को बरूए कार लाने के लिए एक नए सिरे के तौर पर उजागर भी किया। प्रोग्राम को वैसे भी हम इम्पोर्टेंस दे रहे हैं, क्योंकि इसमें डायरेक्टली या इनडायरेक्टली हमारे बेरोजगार नौजवानों का रोजगार से जुड़ा हुआ है। तो हम खुद इसमें बहुत एक्टिवली हम उसमें ये कर रहे हैं, क्या कहते हैं उसको, टूरिज्म सेक्टर को एस्टेब्लिश करने के लिए। अब ये स्वदेश दर्शन 2 के तहत जो हमारे जैसे हिंदरमन वगैरह का प्रोजेक्ट आ गया है, उसके लिए मैं government of India का और यूटी गवर्नमेंट का बहुत आभारी हूँ, उनका शुक्रिया अदा करता हूँ। और साथ में ये भी है कि मैं ये भी मानता हूँ, जो भी लोकल इसमें हमारे इस एनजीओ से या लोकल हमारे जो tour and travel वाले हैं या होटलियर्स हैं, उन सबको भी हमें इन्वॉल्व करके ना करगिल के जो tourism related issues है उसको कैसे हम आगे बढ़ाएं और हमारे एक sustainable tourist destination जैसे हम काम कर रहे हैं। पहले करगिल को एक नाइट स्टे के तौर पे लेते थे या लेह से आके यहाँ नाइट स्टे किया, श्रीनगर से आके यहाँ नाइट स्टे किया। इंशाल्लाह आप देखेंगे इस साल हम कम से कम 3-4 दिन स्टे का ऐसे सर्किट बना रहे हैं जिसमें हमारे पूरे जो इलाके हो, द्रास से लेके हमारे ज़ांस्कर तक, यहाँ चिकतान साइड से, बटालिक साइड से, सुरू, सांकू, बरसो साइड, सब उसमें इन्वॉल्व हो। आप जानते हैं हमारे एवेन्यूज बहुत है टूरिज्म को लेके, सब, जिसमें आपका ट्रैकिंग हो, आपका माउंटेनियरिंग हो, आपका हाइकिंग हो, आपका जो वाटर राफ्टिंग हो या आपके बाकी जो भी इश्यूज हो, खास विंटर स्पोर्ट्स को, विंटर जो हमारे टूरिज्म को लेके भी बहुत अच्छे स्कोप है, स्कीइंग है हमारे, या वो क्या कहते हैं, विंटर स्पोर्ट्स से लेके जो आइस हॉकी या बाकी जो भी रिलेटेड है, तो उस सब पे हम काम कर रहे हैं। इंशाल्लाह हमें उसका रिजल्ट आप लोग को देखेंगे अगले कुछ, इमीडिएट रिजल्ट तो आप लोग ये तो अब लद्दाख में महकमा ख़जाना ने आज करगिल के ऑडिटोरियम हॉल में public financial management system के एसएनए मॉड्यूल पर एक रोज़ा तरबियती प्रोग्राम भी किया और इस तकरीब के दौरान ट्रेनर हुसैन लोन की तरफ से एक तफसीली power point presentation दी गई और प्रेजेंटेशन के ज़रिए मुख्तलिफ मॉड्यूल्स पर तबादला ख्याल और वजाहत की गई। Senior accounts officer फुनसुंग अनचुक ने बताया कि इस तकरीब का मकसद अफसरान और मुआवनीन को एसएनए से वाकिफ़ कराना है और इसके तहत मरकज़ी स्पॉन्सर शुदा स्कीमों के अखराजात से मुतालिक कवायद ज़वाबित से वाकिफ़ भी कराना है। सीसीएफ और डीटीओ इफ्तिखार हुसैन ने तकरीब में शामिल होने पर शुरका का शुक्रिया अदा किया और उम्मीद जाहिर की कि प्रोग्राम के दौरान शुरका ने बहुत कुछ इस बारे में जान भी लिया होगा। इस तकरीब में joint director information इम्तियाज़ काचू, सीसीएफ और डीटीओ इफ्तिखार हुसैन, programme coordinator ICDS Nargis Bano और AC rural development and पंचायती राज डिपार्टमेंट पद्मा अगमो के अलावा मुख्तलिफ महकमों के अफसरान और दूसरे लोगों ने शिरकत की। जो सेंटर स्पॉन्सर और सेंटर स्कीम, जो दो तरीके से हमें सेंट्रल गवर्नमेंट से पैसा आते हैं स्कीम के थ्रू, तो उसमें एक छोटा सा पहले जैसे पैसा तो पहले से आता था, लेकिन उसका एक्सपेंडिचर के और फंड फ्लो में थोड़ा सा चेंजेस यूटी लद्दाख में हुआ है। वो इसलिए हुआ है कि पहले जो centre sponsor scheme और centre sector scheme में पैसा आते थे, तो उसका एक्सपेंडिचर का तरीका थोड़ा सा हमारे लिए अलग था। तो अभी एक ओएम आया है, तो जो बाकी स्टेट्स में, इंडिया के स्टेट्स में जैसे हो रहा है, उस तरीके से होना है। तो इसके regarding secretary finance UT Ladakh ने हमें डायरेक्शन दिया है। तो हम ये PFMA state director UT Ladakh और finance director UT Ladakh की तरफ से 2 दिन का ट्रेनिंग एक लेह में, तो आज के दिन हमारे दाखिला की तरफ से तजवीज़ करदा आईनी तहफ़्फ़ुज़ात को कबूल करना चाहिए। ང་ཏང་པོའིནཊ་གསུམ་པའི་ཀ་ང་ཏང་མཇལ་ཏ་སྐྱོད་ཀྱག། ཏེ་ན་ང་ཏང་ཌུག་དཱས་ང་ཏང་རྒྱལ་ལེགས་ང་ཏང་ཏེ་ན་བིང་མ་ཐུབ་ཀྱག། ཨིན་ནའང་ཏེ་ནེ་ཏེ་བ་ཡང་ཨི་ཀ་མི་ཊི་ཆེན་མོ་རག་ཏེ་ནེ་ཏེ་བ་སབ་ཀ་མི་ཊི་ཅོ་གོ་ཤེས་རག་ཟེར་ཏེ་ཏེ་ནེ་ཏེ་ན་ཐུས་ཌེ་གསུམ་ང་ཏང་ཀར་གིལ་ནེ་ཉིན་གུང་གསུམ་ང་ཏང་ལེ་ནེ་ང་ཏང་སབ་ཀ་མི་ཊི་ཞིག་མཛད་ཀྱག། ཏེ་ནེ་ཏེ་ན་ཨེགས་པརཊས་གུན་ནང་ཁྱོངས་ཏེ་ཀོན་སི་ཊི་ཊུ་ཤ་ནལ་ཨེགས་པརཊས་གུན་ནང་ཁྱོངས་ཏེ་MHA ཕྱོགས་ནེ་ང་ཏང་ཇོའིནཊ་སེཀྲེ་ཊི་ལེ་ཝེལ་ལི་ཀ་ང་ཏང་མི་ཊིང་དང་པོ་ཅིག་སྐྱོད་ཀྱག། ཏེ་ནེ་མདང་ཡང་ང་ཏང་4 ཏ་རིག་ག་ཡང་མི་ཊིང་སྐྱོད་ཀྱག། ཏེ་ནེ་ཏེ་ནང་ང་ཏང་མདང་ཏེ་ནེ་སྟིང་མཇུག་གི་4 ཏ་རིག་གི་མི་ཊིང་ཨིན་ན་ཏེ་ནེ་ང་ཏང་MHA ཇོའིནཊ་སེཀྲེ་ཊི་ལེ་ཝེལ་ལི་མི་ཊིང་བོ་མན་པ་ཏེ་ནེ་སྟིང་བོ་ནེ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཨ་མིད་ཤཱ་སྐུ་མདུན་ནི་ང་ཏང་བཞུགས་གདན་རེ་སི་ཌེནས་ལ་ང་ཏང་མདང་སབ་ཀ་མི་ཊི་མི་ཊིང་ཅིག་སྐྱོད་ཀྱག། ཏེ་ན་ང་ཏང་ཧོམ་མི་ནིས་ཊྲི་ཕྱོགས་ནེ་ང་ཏང་སེཀྲེ་ཊི་ཡང་བཞུགས་སྐྱོད་ཀྱག། སྐྱོད་པ་སང་ཏེ་ན་ང་ཏང་གྲོས་བསྡུར་མང་པོ་ཞིག་སྐྱོད་ཀྱག། ཏེ་ན་ང་ཏང་མདང་ཏེ་ནེ་MHA ཕྱོགས་ནེ་ང་ཏང་ཨ་ཟུག་ཤིག་ང་ཏང་བརྗོད་བྱ་ཞིག་ཡང་སྤེལ་ལ་མཛད་དེ་ནོག། ཀ་ན་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཀོན་སི་ཊི་ཊུ་ཤ་ནལ་སེཕ་གཱརཌ་འདི་ཀ་ང་ཏང་སྤེ་ར་བཏང་ཅེས་པོ་ང་ཏང་ཨོལ་མོསཊ་ང་ཏང་ཏེ་ཀ་ང་ཏང་སྤེ་ར་པྲོ་པོ་ཟལ་ཡོངས་ཀྱག། ཏེ་ནེ་ཀ་བོའི་ཕི་ཡ་ངས་ཨིན་ནའང་ཞུ་ཡིན་སམ་རག་གི་ ང་ཏང་ན་རེན་དར་མོ་དི་སྐུ་མདུན་ནི་དབུ་བཞུགས་ནང་ཨ་མིད་ཤཱ་སྐུ་མདུན་ནི་དབུ་བཞུགས་སི་ནང་ཏེ་ནེ་དང་སྤེ་ར་ཅིག་ཅིག་མ་གསལ་པོ་ཞིག་ཏེ་ནོག་གི་ལ་དྭགས་ལ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཀོན་སི་ཊི་ཊུ་ཤ་ནལ་སེཕ་གཱརཌ་རྩ་ཁྲིམས་སི་ནང་བཞིན་ང་ཏང་སྲུང་སྐྱོབ་པོ་ཏང་ཅེས་སི་ཕི་ཡ་དང་ཨིན་པྲིན་སི་པལ་ང་ཏང་ཏེ་བོ་ཨེག་རི་སྐྱོད་ཀྱག། ད་ཏེ་བོ་ཨེ་པེགས་ནང་KDA ཏེ་བོ་ཨེག་སེབ་མ་ཅོས་ཀྱག། མ་གར་ཧོམ་མི་ནིས་ཊྲི་ཕྱོགས་ནེ་ང་ཏང་རྩ་ཁྲིམས་སི་ནང་རྩ་ཁྲིམས་སི་ནི་སྲུང་སྐྱོབ་པོ་ང་ཏང་ས་ཆ་དེ་ཐོག་ནེ་ཨིན་འགྲོ། ང་ཏང་ལས་སྣེ་ཐོག་ནེ་ཨིན་འགྲོ། ང་ཏང་ཤེས་རིག་གི་ཐོག་ནེ་ཨིན་འགྲོ། ང་ཏང་ཁོར་ཡུག་གི་ཐོག་ནེ་ཨིན་འགྲོ། ཏེ་བོའི་ཀ་སྤེ་ར་ཏང་ཅེས་ནང་ཡང་ཀ་ཟུག་སྲུང་སྐྱོབ་ཅིག་ལ་དྭགས་ལ་ལ་དྭགས་སི་བབས་ནང་ནང་བཞིན་ལ་དྭགས་སི་ཁམས་ནང་ནང་བཞིན་ཐོབ་ཅེས་ཅོ་དགོས་ཤེས་འདུག། ཏེ་བོ་ཅོ་ཨིན་ཞུས་ཏེ་དང་ MHA ཕྱོགས་ནེ་ཀོ་མིཊ་མེནཊ་སལ་ཀྱག། ཡང་ཉམ་པོ་ཉམ་པོ་རང་སྐྱོང་ཚོགས་པ་ཉིས་ཀ་གླེ་ནང་ཀར་གིལ་ཉིས་ཀ་ལ་ཨེམ་པ་ཝར་ཅོ་ཨིན། མ་ང་ཤེད་ཅན་ཅོ་ཨིན། མ་ང་དབང་ཆ་ཏང་ཨིན། ཀ་ནང་ང་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཕན་ཌི་སྐོར་ལ་ཨིན་འགྲོ། ཏེ་ནང་ང་ཏང་དབང་ཆ་ཏང་ཨིན། ཐག་བཅད་ནན་ཅེས་སི་ནང་ང་ཏང་དབང་ཆ་ཏང་ཨིན། ཀ་ནང་ང་ཏང་ཨིན་ན་ང་ཏང་དག་ས་UT ཨེཌ་མི་ནིས་ཊྲེ་ཤན་ཨིན་ན་ང་ཏང་བེ་རོ་ཀྲེ་སི་སང་མ། और CE CLHC और कारगिल डॉक्टर मोहम्मद जाफर आखुन ने जोजिला पास और IL 77-6 के इफ्तिताह के रद्द-ए-अमल पर या खोले जाने के रद्द-ए-अमल पर इंतजामात का जो जायजा लिया और उस पर अपना रद्द-ए-अमल भी जाहिर किया है। अब यकीन है कि मैंने रात को भी ऑनरेबल गवर्नर साहब से बात किया, अभी भी मैं ऑनरेबल गवर्नर साहब से बात कर रहा था। वैसे आपको मालूम है कि ये हमारा जो डकोटा, जिसको क्या 132 बोलते हैं, आप लोग खुद देखते हैं कि इसमें आज को छोड़ के कम से कम दो या तीन उड़ान हर रोज बढ़ते थे। आज 2 दिन से थोड़ा मौसम का थोड़ा कुछ ज़्यादा प्रॉब्लम है, इसलिए उसमें थोड़ा सा डिले हो गया। नहीं तो आपको पता है, 16-17 सब ये 5 तक हमारे रोड भी क्लियर थे। तो हमें मालूम है इश्यूज है, और उनके भी हमारे, हम उनके, एक तो गवर्नमेंट ऑफ इंडिया के डिफेंस मिनिस्ट्री के, एयरफोर्स के चीफ के, जो एयरफोर्स उनके जो भी ऑफिसर पायलट उनमें है, उन सब के बहुत आभारी हैं कि वो लोग हमें सद्भावना के तहत इतने हमें फैसिलिटीज दे रहे हैं। तो साथ में उनके भी कुछ इश्यूज हैं, तो उनको भी मद्देनजर रखना है। इंशाल्लाह हम कोशिश कर रहे हैं। हमने उस सिलसिले में आईएल जो 76 यहाँ जम्मू से, वो थोड़ा सा रिलक्टेंट है यहाँ उधमपुर से, तो हमने ये वहाँ से चंडीगढ़ से किया था। तो चंडीगढ़ से क्या हो गया, यहाँ से हमने फॉर्म सब भर के दिया, तो उसमें बहुत सारों ने वो करके दिया था क्या फोटो स्टेट जो इसमें निकाल के, तो वो आर्मी ने एक्सेप्ट नहीं किया। अभी हमने हमारे दो लोगों को डीसी साहब ने ये भेजा, वहाँ पे लेह में भेजा, हमारे चंडीगढ़ में भी नोडल अफसर भेजे हैं। तो इंशाल्लाह हम उसमें काम कर रहे हैं। तो हमें उम्मीद है कुछ दिनों में हम रोड को भी कोशिश करेंगे। आपको ये उसके लिए बता दूं, मैंने कल ही जेक के चीफ इंजीनियर से बात किया, कल या परसों तक इंशाल्लाह वो लोग जीरो पॉइंट तक पहुंचेंगे इस साइड से। अब मैं ऑनरेबल एजी साहब से भी बताया कि बिकन के चीफ इंजीनियर से बात करके उस साइड में हमें थोड़ा प्रॉब्लम है, और हमें उम्मीद है कि हमारे जेक वाले यहाँ से आगे ही जाएंगे। तो हम उम्मीद करते हैं रोजे के कुछ दिनों तक हमारा रोड भी खुलेगा, उस पर भी हम काम कर रहे हैं। बाकी हमारे लोगों से मेरा मशवरा ये मेरा तो ये था हमारा आज का लद्दाख स्पेशल। आज के लद्दाख स्पेशल से इतना ही। दीजिए इजाजत, रखिए अपना ख्याल। अल्लाह हाफिज। السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ ཕྲུ་གུ་ད་ནི་ཕ་ཏི་མ། ཡ་ད་ན་ནི་ཡ་རེ་ཆུ་ཏང་ཡེད་ཧ་མི་ད་གར་སོང་། ཡ་ལ་བུ་མོན། ཁོ་ད་ནི་མ་མེ་ཤ་ཟེ་ཨ་དག་ས་ན་སྒོ་ཐེམ་སྤུ་ཁུ་རི་ཀ་ཆུ་ལེབས་སེ་ཡང་ཐག་རིང་སུན་ལ་ཆུ་ཁྱོང་མ་ཆེ་ཏུགས་པོ་བུད། ཡ་ནི་དོ་ན་མ་ན་རྒྱ་ལ་ན་ཨོ་ཤན་སོང་སུག། ཨ་ཆ་ནི་སར་ཀར་རིས་ང་ཏི་ནང་ནང་ཆུ་ལེབ་ཅུ་ཅ་ཐག་ཆད་པ་སིན་ཟུག་པ་ཧ། འོ་ན་ལ་བུ་མོ་དེའོ་ཙ་མེན་མ་དག་ས་ན་སར་ཀར་རེས་ང་ཏི་སེ་ཧད་ཏི་ཕི་ཡ་ཧྲན་ཏེ་ཁ་ཡལ་བེན་དོ། ཡ་ནི་ཡང་དི་བ་ན་ཅི་དུག་ག་རེ་སལ་པོ་རེག་བ་སི་ཟེར་ན། ནོ་མོ་པ་ཡིན་ཏང་སལ་པོ་བ་སེ་ཉན་སྐྱིན་ཡོད་ན། སར་ཀར་རི་JJM་ཟེར་ཁན་ཅིག་ཤུ་རུ་བ་སེ་ལགས་སེ་སྒམ་ཡུལ་གང་མེ་ཡང་ནུག་ཡང་ནང་རེ་རེ་ན་རེ་རེ་ཡང་སུ་ཀུལ་ལུན་ལ་ཡང་ལྷག་མོ་ཆུ་ལེབ་བཅུག་ཅ་ཡིན་ལོ། དོ་མེན་མ་ཨང་གན་ཝ་ཌི་སེན་ཊར་ཧེལ་སེན་ཊར་ཤར་པ་དམ་སྤེ་ནང་ཐང་ངུན་ལའང་ཆུ་ལེབ་བཅུག་ཅ་ཡིན་ལོ། ཡང་དེ་ཆུ་སབ་བཞག་པའི་ཕི་ཡ་སར་ཀར་རི་ཆུའི་ནི་གི་ར་ནི་བའི་ཕི་ཡ་ཡུལ་རེ་རེ་ན་རེ་རེ་ཡང་ཨ་ནེ་ག་ཆུའི་ཀོ་ལི་ཊི་ལྟ་ཊྲེ་ནིང་བཏང་ཅ་ཡིན་ལོ། དེ་ཕི་ཡ་ཁོང་ང་FTK་ཡ་ནི་ཕིལཌ་ཊེས་ཊིང་ཀིཊ་ཟེར་ཁན་ནི་ཅ་ལག་རིག་ཡང་བཏང་ཅ་ཡིན་ལོ། ཡ་ཡ་ནི་ཁོའི་ཆུའི་གན་ད་གི་མིང་ན་ཅི་བ་ཅིན། ཡ་འོ་ཞུ་ཡ་དོ་ན་དེ་ཙོགས་ཤིག་སོང་མེ་ཟོས་ཏེ་ཡང་ནོག་འོ་དེ་ཨ་ནེ་ག་ལ་རང་ཡུལ་ལེ་ཝི་ལེཇ་ཝ་ཊར་སེ་ནི་ཊེ་ཤན་ཀ་མི་ཊི་ལ་ཁ་པར་བཏང་མ་དགོས་ཤིན་ཙུག་ནི་དེ་ག་ན་ཁོང་སག་ག་ཏེ་རེ་ཟོ་ལུ་ཤན་བ་སེ་འོ་དེ་ཆུ་གྲོང་པོ་ཁོ་རང་ལོག་སེ་བེ་ཀོ་ཤིཤ་བ་ཅིན། ཡང་ཧར་མ་ཧི་ན་དེ་ཆུ་ཨ་ཨིན་སྤེག་ཤན་བ་ཅ། དོ་ན་ཁོང་འོ་དེ་ཆུ་བཙོག་པོ་མི་བེ་ཕི་ཡ་གྲོང་པོ་ན་ཁར་ཁོར་པོ་སབ་སབ་ཕའི་བེ་ཕྲ་ལུགས་བ་མེད་ཁ་མེད་ཨིན་ཙུག་ཡང་དེ་སྐོར་ལ་ཟེར་ན་FTK་ཀོ་ལེ་བ་ཁ་ནེ་ཕིལཌ་ཊེསཊ་ཀུན་ཏན་ཏན་བེ་ཕི་ཡ་འོ་དེ་ལས་མི་འུ་ནེས་ཆུའི་སེམ་པལ་པོ་ཁུ་རེ་ཉི་མོ་རི་གེ་ཌིས་ཊྲིཀ་ཡ་སབ་ཌི་བི་ཇན་ནེ་ཆུའི་ལེབ་པེ་ཡང་ཁྱེར་རེ་ཊེསཊ་བ་དགོས་ཤ་ཨིན། འོ་དེ་ལེབ་པེ་ཡང་ཡོད་ཁན་འུ་ནེ་དེ་ཊྲེན་སྟབ་གུན་ནེས་མ་ན་ཚག་ཚག་བ་སེ་སེམ་པལ་པོ་ཊེསཊ་བ་སེ་ན་ཆུ་ལག་མོ་དུག་ག་མིན་དུག་ཟེར་རེ་ཁུན་ཏི་རི་པོརྚ་པོ་བཏང་ཅིན། དོས་བ་སེ་འོ་དེ་ལྟ་ལུགས་བ་ཁན་འུན་ལ་དེན་ན་ཡུལ་པོ་ཁུ་རི་ཡང་ཆུ་བ་ལྟ་ཅ་ཆ་ཅིན། ཡང་ཁོང་ང་སྒམ་ཡུལ་འུན་ཡང་ཆུའི་ལྟ་ལུགས་སི་སྐོར་ལ་ཤེས་རི་མི་སུའི་ཀང་རེ་ཡ་ཕོག་ཅ་མེན། ཆུའི་སྐོར་ལ་ཡ་རི་དི་སམ་པ་བཞག་ཅ་མེན། ཏགས་ན་ཡ་རང་ཡུལ་ལི་སྲུང་ལུགས་བ་ཁན་ཨིན་མི་ཏགས་ན་ཨིན་ཨ་ནེ། ཡོང་ང་ཏང་སག་འཛོམས་སེ་ང་ཏི་འཐུང་ཆུ་ལེགས་མོ་ན་ཕན་ཐོགས་ཅོ་ཕྲ་ལུགས་བེད། ད་དགུན་བག་སྤུ་གང་ཁི་སོང་ཕྲུན་ལ་སྐུལ་ལི་བུཊ་ཉོ་སྙིང་ཡོད་ན་རེཌ་པ་པི་སི་བུཊ་སྐོན་མ་ཛད། རེཌ་པ་པི་སི་བུཊ་རྡེ་མོ་ན་ཡང་བོ་དུལ་མོ་ཡང་ཏུས་མང་མོས་མེ་ཅ་ཨིན། ནི་ཉོ་ཛད་རེཌ་པ་པི་སི་བུཊ་ཀར་གིལ་ལི་བུཊ་ཌི་ཧ་ཊི་ས་གེ་ཀ་ཐོབ་ཅ་ཨིན། དགུན་ནི་ནམ་ཟེ་ནང་ང་གྲང་ངར་ཆེ་ཡ་ཆེ་ཡ་ཆེན་ཅིག་ང་ཏང་ང་ཆུ་དགོས་དོམ་མང་ང་ཆ་ནོག། ཨིན་ན་ང་ཏང་ངི་དགོས་དོམ་འདྲ་འདྲའི་ཆུ་བཀོལ་ཅེས་བརྗེད་མ་དགོས། ཡང་ཚང་མ་ལ་ཆུ་ཐོབ་ཐུབ་པ་ནན་ཏན་ཅོ་དགོས། སྐྱོད་དང་ད་ལ་ནི་དགུན་ནི་ནམ་ཟེ་ནང་ང་ཆུ་བཀོལ་ཅེས་སི་ཐོག་ག་ཤང་ཅོས་ཏེ་དུག་ཅེས་སི་ན་ཐོ་ལེན་ཨིན། སོ་ཀྲུད་བཏང་ཅེས་ཨིན་འགྲོ། ཅ་ལག་ཁྲུ་ཅེས་ཨིན་འགྲོ། ཡ་ཆུ་བཞུག་ཅེས་ཨིན་འགྲོ། འགྱུར་བྱ་ཆུང་གུན་འགྱུར་བྱ་ཆེན་མོ་འགྱུར་ཅེས་ཨིན་ནོག། ཨིན་ནའང་འི་བོ་ཆུ་ཉུང་བཀོལ་ཅེས་ཅིག་པོའི་སྐོར་ལ་མ་ནོག། འི་བོ་ང་ཏང་ང་ཆུ་ཐོབ་ཅེས་སི་འཆར་གཞི་ཐོག་ག་ཁག་ལེན་ཅེས་སི་སྐོར་ལ་ཨིན་ནོག། འི་ཟུག་སྤྱི་ཚོགས་ཤིག་གི་བསམ་པ་སལ་ག་ར་སུ་ཚང་མས་ང་ཏང་ཚང་མའི་སང་རིན་ཅན་རྒྱུ་ཕྱོགས་ལ་ཁག་ཨིན་ཁན་ནི་བསམ་བློ་བཏང་ཐུབ་ཁན་ཡོད། ན་སེ་ལས་འགུལ་ལི་ནང་ང་ཐུགས་ས་ཛད། དིས་ཏེ་རི་པོརྚ་ཅོ་ཛད། ཡང་ཉེ་རང་ངི་ཁྱིམ་མཚེས་གུན་ལའང་སྤོས་པ་སལ། ཚང་མ་ལོགས་ཏེ་ལས་ཅོ་ཛད། ང་ཏང་ངི་ནམ་ལ་གྲང་མོའི་ནང་ང་ཚིར་ཁལ་བདེ་མོ་ཉམ་པོ་ཆུ་ཐོབ་ཅུག་ཉན་ཅེས་ཨིན་ནོག། ད་ལ་ནི་གུན་ལ་ཉེ་རང་ངི་གྲང་མོ་ནི་སྐྱོབ་ཅེས་ཅིག་པོ་མན་པ་མ་ཚད་སྤྱི་ཚོགས་སི་ནང་ང་ཆུ་ཐོབ་ཅུག་ཁན་ཅིག་གྱུར་ར་ཛད། ཡང་ཆུ་རྒྱུག་ཅེས་སང་ཆད་མེད་ལ་བོར་ར་ཛད། འི་ཏུ་བོར་ར་ཛད། ཆུ་ཐིགས་པ་རེ་རེ་རིན་ཅན་ཨིན་ནོག། ཏེ་ནེ་སྐྱོད་དང་ཚང་མ་ལོགས་ཏེ་འི་བོ་འི་ཏུ་བོར་ཨིན། ཆུ་ཚིར་ཁལ་བདེ་མོ་བཀོལ་ཅེས་སི་ཁ་ཆད་ཅོ་ཨིན། འི་ཁྱབ་བསྒྲགས་པོ་མི་མང་སི་ཕན་བདེ་ཕི་ཡ་ཇལ་ཇི་ཝན་མི་ཤན་ལ་དྭགས་ཀྱི་ཕྱོགས་ནེ་སྤེལ་ཏེ་ཨིན།